जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 6 तारीख, 9वो महिना, 2024 साल, श्रावण मास भजन समाप्त कार्यक्रम, आई भाईरे मंदिरे कन, सीताराम तांडा, गाम के चापटा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि पुंडलिक महाराज चंद्र नायक तांडा, गाम के हंगरग्या, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। करतानी काई ले जायवाळ छेनी रे। आचे आचे चलेगे, रामराव बापू सरीक चलेगे। हा, देखता देखत हमारो सीताराम नायक सरीक चलेगे, आपण काई ले जायवाळ छा। कारण भजन केरोच। ये भिया रे, ई जिंदगी कोई कामेरी ना। ये दादा रे, ये भिया रे। काई कामेर छेनी रे। छेनी। रेलगा तारो मारो छ। तारो मारो। रेलगा तारो मारो छ, केरी कोई छेनी। छेनी। अरे घर मारो, दार मार, खेत मार, आवडा आशाती कमारेचा। महाराज हनु केरोच, महाराज खेतेन जाता मुंग कटलाव गच्चे बेसच काई। पण केरी कोई छेनी रे, कारण भजन केरोच। ये भिया रे, ये दादा रे, थोडी थोडी ना माया ई जोडी। काढी काढी ना माडी बंधायो। छोड जाणो रे। ए दादा रे। आवडा भगवान एक आपणेन माया जाळेर माई घाल मेलोच, गावडी रोडेर माई जसो जंजोडा बेस जावच, वसो आपणे लार माया बसार दिनोच। करतानी मायार माई फसाफसी वेरेचा रे, केरी कोई छेनी, ई जिंदगी काई कामेर छेनी। आये ठाले, अन गे ठाले। मात्र एक आचो प्रेम, प्रेम लो, प्रेम दो, ईज मोट चीज छ जगेर माई, अतरा केताणीन, ये भिया रे, ये दादा रे। हाँ, धन्यवाद छ हमारे पुंडलिक महाराजेन। आज 201 रुपया बक्सीराम महाराजेर नामे पर दिना, धन्यवाद। जाधव परिवार माईती आज बक्सीराम इसराना तांडा चंद्र नायकेरो बेटा राहू। आज एक आपण समाज माई हीरा नाई मनक्या तो हीरा गमागो मार भिया केतानी ओरो भाई भीमसिंग जाधव हमारे पुंडलिक महाराजेन 201 रुपया देवा विनंती छ। धन्यवाद, धन्यवाद। हमारो बक्सीराम जाधव, आचो मनक्या रे, हनु भजन कीर्तन, भजन कीर्तन चालू कर दे टांडेर माई, अन बेस जावे, दाड़ो निकळे लगा मात्रम भजन्यान कोनी छोडतो तो। असो मनक्या डगर गोत रे, काई कामेर छ ई जिंदगी, काई कामेर छेनी। अरे जसे आयचा वसे जाणो लागच। वेंडो, 1 रुपयान मेलच सोबतेर माई। तू तरी जोरे वर लार केन। वाटेप जान ऊ रुपया कच, ए, तार बापेर कोनी खामेलो मायन। मायवाळो कोनी। वो 1 रुपया रे जात रे। काई कामेर जिंदगी छे, करन भजन करो। संसारेर जीवनेर माई प्रेम लो, प्रेम दो, हाँ, प्रेमेती वागो। हाँ, केतानी न हमारो मोतीराम महाराज को, हाँ, कते लगाय लेगो। हाँ, सेवालाल महाराज जंगलेर माई मात्रम भाटारो नंगारा, धुड़ेरो सीरा करतानी, भोग लगाड देतानी याडी मर्यामान हक माररो ज्या। हाँ। काळे मातेर मनक्या छू। खाता खाता खदाड। बोलता बोलता। बोलता बोलता लबाड। हाँ। मत चुक जाय। पण तू मत चुक। पण तू मत चुकेस या। हाँ। आज तार नामेर जंगलेर माई भोग लागरी छ। लागरी छ। हाँ, फक्त मारे जीभेर सेंडा पर रेस। रेस, रेस। सेवा भाया जंगलेर माई भोग लगाड दिनो छ। हाँ। अन याडीन के बाबा अरदास करनाको छ। करनाको। पण मर्यामा ओवडी ती। हाँ। भीमा नायकन पुछले खबरन तार बेटा केवडी गो छ केलागो। हाँ। तार बेटा कत छ केतानी। अन जंगल जंगल मर्यामा धुंडती आरी छ। मारी याडी जंगलेमा फरच ओ। थर थर जंगल धुंडो तारा। मर्यामा जंगलेमा फरच ओ। मारी याडी जंगलेमा फरच। थर थर जंगल सारी धुंडरोच मर्यामा ती। डोकरीरो रूप लेलेना। माथे पर पोतळी पाडना। आई वाळेना धुंडा। मारी याडी जंगलेमा फरच ओ। हाँ, हमारो रेवाळो रहवासी भीमसिंग जाधव वगदळकर, हमारो एकनाथ ढोलक घणो आचो माररो छ, अजी आचो चढान मावणकेन वर्षामेती 101 रुपया दे माचो लेणकेन हमारी विनती। हमारे ये रहवासी रे, हमार कमलाबाई राठोड, नेणावत कमलाबाई राठोड सामेती 151 रुपया दे माचो लेणकेन हमारी विनती समा मातोन। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया मर्यामा सामकी याडी सदा श्री। जंगलेर माई मर्यामा फररी छ, डोकरीरो रूप लेलेताणी, अन सेवा भाया मात्रम एक कोसेर पर रे, नजर चली गी डोकरी पर। हाँ, ये जंगलेर माई केलागो कोई पीटा पक्षी सो मनक्या सरीको दिसायनी केलागो। अन मात्रम डोकरी भुलाडी पडगी तर भाई केलागो। अन डोकरी जंगल जंगल फररी छ, काई वाघ सिंह काई तरी खा जाय केलागो। मारो भाया विचार करना। हक मारो वोई डोकरीना। यारी के तेरा कुणा के मारी याडी जंगलेमा फरच ओ। अन मर्यामान सेवा भाया केरो जे डोकरी। हाँ। अब वाघ सिंह खा जाय केलागो, तू जंगलेर माई एकली केवडी फररी छी केलागो। हाँ। छी कुण केलागो तू? हाँ। जना मात्रम डोकरी केरी छ बेटा। हाँ। म केलागो तार बापेर भेन छू केलागो। तार फुफी लागू। तार फुफी लागू छू। हाँ। हाँ। मार फुफी लागू केरी छ, आज कलागो मन 11 वरस दाडो वेगो। कनाई मार घरेन आई कोनी। हा। कनाई मार बापेन भिया की कोनी। कोनी। आम येन कनाई फुफी को कोनी कलागो। कोनी। आणि तार बापेर भेन छु केरी छ कलागो। हा। हानू सेवा भाया केरो छ। केरो। अन आंकी मिचन आंकी काढे टेमेन मात्र। हा। डोकरी आतानी याडी काळेना मिठी मारा। याडी काळेना मिठी मारा। हो। सेवा भाया आंकी काढन आंकी मिचे लगा। मिठी मारली। एक कोसेर पर वेती जको डोकरी आतानी सेवा भायान मिठी मार दिनी भा। याडी काळेना मिठी मारा। याडी काळेना मिठी मारा। धन्यवाद, धन्यवाद। हमारो भेनोई तुलसीराम राठोड, हमारे भजन मंडळेन 51 रुपया, हमारो ढोलकी मास्टर खूब सुंदर ढोलक बजारो छ केतानी, वोन 51 रुपया दिनो। मात्रा में मर्यामा आतानी सेवा भायान मिठी मार लिदी बेटा। तोन कलागो म तार बापेन गोळी दिनी छु। हा। आन तार बाप कलागो मन वचन दे मेलो छ। दे मेलो छ। आन पेलो बेटा मन दिऊ केतानी, मात्रम तू मार भक्ती करला कलागो। हा। जना भाया, सेवा भाया केरो छ। भाया केरो वो जगदम्बाना। कोनी करू याडी भगतीना। जरा पूछी जाऊं याडी बापेना। याडी काळेना मिठी मारा। हो। या। हा। म मात्रम भक्ती करेवाळो छेनी कलागो। अन म भक्ती कजको मन काई छको मन कळेनी, जसे वाते मत करो। भक्ती कजको चीज काई छको मन कळेनी कलागो। मन कलागो 8-8 दन अंगोळीन पाणी मळेनी। म कलागो जंगलेर माई रेवाळो मनक्या, ढोर गावडी चरावाळो मनक्या, अन तू मन भक्ती करले केरी छी कलागो, भक्ती कजको चीज मन कळेनी कलागो। जना पण मर्यामान एकदम रीस आवगी। आवगी, आवगी। आकाश पाताळेन मुंडो फाडी। आकाश पाताळ मुंडो फाडालो। आकाश पाताळ मुंडो फाडालो। आकाश पाताळ मुंडो फाडन, हा, गलू केरी सेवालालन बेटा। हा। तू जर भक्ती न किदो, तोन गलत जाऊं छु। तोन गल जाऊं छु कलागो। हा। एकदम म सेवा भायान पेंग करनाकी मर्यामा। नाकी। अन सेवा भाया चक्कर खान धरणीन पड़गो। पड़गो। सेवा भाया चक्कर खान धरणीन पड़गो। हा। अन 52 भेरू 64 जोगणीन केरी छे। एक एक कलागो तमेन काई कम घालूनी कलागो, एक एकेन सवा सवा खंडीर दळ्या घालू छु कलागो। हा। मात्र माटी चक्कर खान पड़गो छ, हा। जर येन काई जर वेजा, येर बलट्टान जर धक्को लागिये, तमेन मात्रम एकीन बी कोनी रकाडू कलागो। तमेन मात्रम, हा, एकीन बी कोनी रकाडू, 52 भेरू 64 जोगणीन। परेशानी करनाकी। अन चारी वडी बेस गेच, हा। अन गावडी ढोर पूरो घरेन डगर गेच। हा, डगर गेच। धर्मणी केरीच भीमा नायकेन। हा। नायक? हो। से गावडी ढोर डिगर्या, से डिगर्या है। पण छोरा है कोनी कलागो। छोरान काई वेगो को जान दे। जान दे। भाया सूतो रे घेरी निंदेमा। भाया सूतो रे घेरी निंदेमा। तेरी आई। अरे लान सेवा भायान छोड दिनो भीमा नायक। अब भाया सूतो रे घेरी निंदेमा, देवी आई छेड़िया घरे। अब वत्तरी छोडरीच काय हडकी? सेवा भायान छोडरी कोनी। बापू सूतो रे घेरी निंदेमा। सवान सुतोरोच, अन मर्यामा आतानी सेवा भायान वटाडाच, अन मार शिर लावगीच।